धरती जे गद्दारनि लाइ गैरती पुट आहे ऐं जाइबे हिन गैरती पुट जी गैरत खे ललकारियो त ही हुननि खे लोड़े ॿोड़े छॾींदो छो त नजीब अली पंहिंजे पीउ जो कंधार पुट ऐं जुजल माउ जो शेर सिंध आहे शेर सिंध पंहिंजे आका जी गुलामी छॾे मूं वटि गुलाम थियण आयो आहे या ख़ुदकशीअ जो शौक़ तोखे मूं वटि वठी आयो आहे मां उन वक़्त तुंहिंजी ज़बान कटे कावन खे ॾेई सघां पियो पर मुंहिंजी ताक़त खे मुंहिंजे आका ताला हणी छॾिया न त मुंहिंजे हिक ई इशारे सां तुंहिंजे वजूद जा पैसा थी ज़मीन ते किरना तो पाण खे खंजर ऐं मूंखे गिदरो सम्झी वॾी भुल कई आहे मां बि मुंहिंजी तलवार आहियां जॾहिं बि वार कंदो आहियां न त चारई तरफ़ लाशनि जा ढेर बणिजी वेंदा आहिनि छो त मुंहिंजो नालो नजीब अली आहे ऐं मां शेर सिंध आहियां ऐं तूं हुन आका जो गुलाम आहीं जंहिंखे मां पंहिंजो गुलाम बनाइण बि पंहिंजी तौहीन थो सम्झां बस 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 नजीब न नजीब अली चओ याद रख गुलाम इन रस्ते रोकण जी ग़लतीअ खे आख़िरी ग़लती सम्झी माफ़ थो कयां वरी हिन तूफ़ान जे साम्हूं न अचिजांइ न त वारीअ जे ज़हरनि जियां विखरी वेंदे मां थर जी वारी न पर पहाड़ आहियां पहाड़ जेको केतिरनि ई तो जड़नि तूफ़ाननि खे पंहिंजी लपेट में आणे पाचड़ो बनाए छॾियो पहाड़ पहाड़ केॾो बि वॾो छो न हुजे पर हूंदो आसमान जे हेठां ई आहे ऐं मां उन आसमान जा टुकर टुकर करे छॾींदुसि जेको मुंहिंजे मथां हुजण ते फ़ख्र महसूस कंदो हिन आसमान खे टोड़ण जी कोशिश न कजांइ छो जो जंहिं ॾींहुं आसमान टुटो त चारई तरफ़ क़यामत नज़र ईंदई त पोइ इहा क़यामत अॼु ई थी वञे ॾिसूं था त केरु जन्नत में थो वञे ऐं केरु दोज़ख में बस जवान बस असांखे यकीन थी वियो त तूं हथियार बिना हथियार आहीं ऐं इहा बि पक थी वई त तूं हाराइण वारनि में न तूं खटण वारनि में आहीं ऐं तो जॾहिं बहादुर लाइ
असांजा दरवाज़ा हमेशह लाइ खुलियल आहिनि। अचो वकील। ॿुधाए मुझे खुशी ने अरमाननि जा कातिल ज़ालिम फुफड़ त पहिरियां हिन कुहाड़े सां तुंहिंजूं टंगूं कपिया या ये बाहूं। सभ खां पहिरियां तूं मुंहिंजी मुठी कपे छॾ, छो जो मां तुंहिंजे अॻियां कंध खण जे लाइक़ु न रहियो आहियां। तूं पंहिंजनि जो प्लान करे छॾ। तुंहिंजे हिन लुड़कनि खे मांगर मथे जा ॻोढ़ा सम्झा या चालाक लोमड़ीअ जी चाल मुंहिंजो आबाद गुलशन उजाड़े, मुंहिंजे जवान फाइरनि मथां गोलियूं हलराए ऐं मुंहिंजे बेकसूर पीउ खे माराए छॾी। ॿुधाए फुफड़, ॿुधाए त तोखे छा मिलियो? लालच तोखे एतिरो त अंधो करे छॾियो। दौलत जी चमक तोखां इज़त, गैरत ऐं इंसानियत हसे वरिती ऐं तूं पंहिंजे रत जा रिश्ता बि विसारे वेही रहे। फुफड़ छो कयो तो इहे? छो कयो? तूं सच थो चवीं नजीब। पैसनि जी लालच मूंखे बेज़मीर ऐं बेगत ऐं लालची बणाए छॾियो जो मां पंहिंजी धीउ जो दलाल बणिजी बीह रहियसि ऐं अंधो थी वियसि, छो जो तुंहिंजी बहादुरी ऐं गैरत खे परखे न सघियसि ऐं पंहिंजी न्याणीअ जी अखियुनि में तुंहिंजी चाहत ॾिसी न सघियसि। मूंखे मारे छॾ नजीब, मूंखे मारे छॾ। मूंचड़े पापी ऐं ख़ुदगर्ज़ इंसान खे हिते जीअण जो को बि हक़ न आहे। बदिले जी पास चवे थी फुफड़, तुंहिंजे जिस्म जो सॼो रत कढी पंहिंजे जे कब्रनि मथां छिनकार कयां ऐं मोहब्बत जी तक़ाज़ा चइजी त तोखे माफ़ कयां, छो त जन नेड़नि में लुड़क ॾिसी ऐं लुची रहियो आहियां। उन्हनि खे वधीक और रोइण नथो चाहियां। माफ़ कयो। प्यारा माफ़ न कजा। ही मुझो पीने पर मुझे मामे आई मारो टर कातिल आहे। मुझे मुर्शिद मौला अली जो कौल आहे त किरल मथां वार ऐं बुज़दिल खां पलांद वठण बुज़दिल ई आहे ऐं तुंहिंजो ही नजीब बुज़दिल न आहे बुज़दिल। वञ कातिल फुफड़ वञ। नजीब तोखे माफ़ कयो। तू पुलिस के घेरे में आई जेस ताईं नजीब पंहिंजनि जो प्लान नथो करे तेस ताईं तुंहिंजो कानून त छा मौत भी नजीब जो रस्तो नथो रोके सघे। जे तू न कर नजीब अली, तू पाण खे मुंहिंजे हवाले कर। ऑफिसर गोली हलाइण खां पहिरियां एतिरो ज़रूर सोच जाए
समूचे हथ में भी हथियार आहे तुटोनीअ में अथई त मूंखे पंहिंजो रस्तो ॾे त मां पंहिंजी मंज़िल ते पहुचां। हाणे तुंहिंजी मंज़िल कानून जी गोली या फाई जो फंदो आहे। फैसलो तुंहिंजे हथ में आहे। मुंहिंजो फ़ैसिलो इहो ई आहे। जेकॾहिं मरणो ई आहे त पोइ मुक़ाबिलो करे छो न मरां? बचाई थी ऑफिसर। हिकिड़ी ॻाल्हि चवां, ख़ुदा न करे जेकॾहिं मां मरी वञा न त प्यारा दुश्मन अॻियां कॾहिं बि हार न बणिजां, न बणिजां कॾहिं बि हार। मुझे तो सां वाइदो आहे कॾहिं बि मां दुश्मन जे अॻियां हार न मञींदसि। प्यारा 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 यार मां तुंहिंजो इहो एहसान ज़िंदगी भर न लाहे सघंदुमि दोस्त। दोस्त दोस्तनि ते एहसान न आहिनि कंदा। मूं पंहिंजो फर्ज़ पूरो कयो आहे, एहसान न। यार मुंहिंजे मथां ॿियो एहसान कंदे? हुकुम कर, जान खपई या माल? मां रण जो राही आहियां। मुंहिंजो मक़सद मुंहिंजो प्लान आहे। ख़बर नाहे त मूंखे केतिरा डूंगर ॾोड़ना पवनि ऐं जंग छागणा पवनि। यार तेसिताईं तूं मुंहिंजी हिन अमानत खे पनाह ॾे। तुंहिंजी मोहबत मूं वटि साम आहे। ही राजा तोसां वचन थो करे, मूंखे कसम आहे हिन लतीफ़ जी पाक धरतीअ जो त मां मरण घड़ीअ ताईं हिन साम अॻियां ढाल बणिजी रहंदुसि। जेकॾहिं ज़िंदगी रही त तुंहिंजी अमानत तोखे सही सलामत मिलंदी, पर जेकॾहिं मरी वञा त मयार न ॾिजांइ यार, मयार न ॾिजांइ। यार मरण तुंहिंजा दुश्मन आहिनि, पर यार मूंसां हिकु ॿियो बि वचन कर। ख़ुदा न करे कॾहिं बि ॾुखियो वक़्तु अचे न त हिन यार खे यादि ज़रूरु कजांइ दोस्त, यादि ज़रूरु कजांइ। समदार
गुलाब खान जे उताक जा दरवाजा हर इंसान जे लाइ खुलियल आहिनि। कोई गरीब हुजे या अमीर हुजे, फकीर हुजे, चोर हुजे या सिपाही। वन खुमदार इंस्पेक्टर आज़म खे वठी आ। जी बाबा साईं जी। हल डर हल। हलिया मोर हलिया। आका मूं गुलाम लाइ छा हुकुम आहे? लावाल हेठे गोदाम में जेको माल पियो आहे उन मां कुझु माल बुड मुतासिर में विराया वञे ऐं हा सेठ शौकत ऐं सेठ बरकत सां मिलियो अचिजांइ ऐं उन खां मुंहिंजूं अमानतूं खयूं अचिजांइ। जी अव्हां जो हुकुम आका। सलाम खान बाबा। अच अच इंस्पेक्टर आज़म, घणनि ॾींहंनि खां पोइ दीदार करायो अथई। खान बाबा अव्हांखे त ख़बर आहे असां आवाम जा नौकर आहियूं। ॿियो त इलाइक़े में ॾोह केॾा वधी विया आहिनि, उन करे 24 कलाक वठा ऐं डुक डुका लॻी पई आहे। खान बाबा इन सिलसिले में मां तव्हां वटि आयो आहियां। मूंखे उमेद आहे त तव्हां ई मुंहिंजी मदद करे सघो था। आज़म बाबा असां फ़क़ीर माण्हू कानून जी कहिड़ी मदद करे सघूं था, वरी बि चओ जेको वस में हूंदो असां कंदासीं। खान बाबा तव्हांखे त ख़बर हूंदी त नजीब सॼे दर में बाहि मचा छॾी आहे। सावण खान ऐं बाल खान जे क़त्ल खां पोइ ऐं हुन तुंहिंजा केतिरा ई सिपाही शहीद करे छॾिया ऐं हू पंहिंजे मंग सां ॿेले में रूपोश थी वियो। ईअं न आज़म खान? जी हा खान बाबा, मूं ते मथां खां वज़न पइजी वियो आहे। जेकॾहिं तव्हां मुंहिंजी मदद कयो त। बाबा आज़म खान धाड़ेल ॿेले जा बादशाह आहिनि। हिन जंग जे शींहनि खे असां जहिड़ा शरीफ़ छा था करे सघनि। हा बाक़ी जेकॾहिं तूं चवीं थो तव्हां मथे न ऑफिसरनि सां बि ॻाल्हाए छॾियां। अलाह चाहियो उतां वज़न घटिजींदो बाबा। कॾहिं कॾहिं आज़म दीदार कराईंदो कर, फ़क़ीर आहियूं, फ़ाइदे में वेंदी। महिरबानी खान बाबा, मूंखे तव्हां मां इहा ई उमेद हुई। कमदार जी बाबा साईं। आज़म खान ऐं हुनजे सिपाहियुनि खे नंगर कराए पोइ छॾियईं। हाज़ुर बाबा साईं हाज़ुर। दुआ जा 2 कणा खाईंदा त हाज़मो सिधो थींदो। अच साहब त तोखे नगर करायां। हलो साहब। मूंखे वञण ॾे, मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथई? जेकॾहिं रस्तो न ॾियां त छा कंदी सदको वञाए? तव्हां चयो त मूंखे तंग न कर, मूंखे वञण ॾे। तूं मूंखे सुठी लॻी आहीं। जेका शइ नादर खान खे पसंदि ईंदी आहे त हुनखे हासिल करणु नादर खान जो ज़िद बणिजी आहे। सदको वञाए। न ढारेस, ज़ोर ज़बरदस्ती ज़मीन ते हलंदो आहे, दिलनि ते न। ज़ोर जी मेहंदी न लॻी आहे, न लॻंदी। जेकॾहिं इज़त वारो आहीं त मां चाहियां थी मुंहिंजी बांह छॾ। ताक़त अथई त छॾाए ॾेखार, सदको वञाए। नादर खान यार कहिड़ी बेगरत आई आहे। ज़बान संभाले ॻाल्हाए, निर्गत न पटे वठाए। तूं थोड़ा पटे न ॻाल्हाए, न हूं ॾेई अखियूं न कढाए। इहो न विसार त गुलाब खान जे पुट नादर खान जे साम्हूं बीठो आहीं। तूं बि इहो न विसार हिकु गैरती पुट अॻियां बीठो आहीं। यादि रख नादर खान, जेकॾहिं तुंहिंजे वॾनि जा टुकर मुंहिंजे पेट में न हुजनि हा न त मां इहो तोखे ॿुधाए छॾियां हा हिकु इज़त वारे जी इज़त में हथ हुजण जी सज़ा छा हूंदी आहे। ऐं हा वरी कॾहिं जा भुल न कजांइ, न त तोखे तुंहिंजे वॾनि जा टुकर बि बचाए न सघंदा। भुल मूं न पर तो कई आहे नादर खान सां जहिड़ो जोटे। शिकार ते वियोसि बाबा। पोइ हथे खाली आहे, शिकार कोन थियो छा? चाचा पखी ऐं जू परखी आयो आहियां। राह थियनि
काॾे वेंदा? ईअं न थिए त तूं इंतज़ार मुंहिंजे को शिकार ॿियो करे वञे। तुंहिंजी दुआ खपे बाबा साईं। जीअं शिकार ते नादर खान जी नज़र हुजे, हुनखे ॿियो शिकारी शिकार कीअं कंदो? नादर खान हुन शिकारीअ खे शिकार करण खां अॻु शिकार करे छॾींदो। इन पुट नादर खान ईअं दिलि ख़ुशि करे छॾे, अची भाकुर पाए त पीउ जो न्याउ ठरे। जय सिंध हिते छो आयो आहीं? पंहिंजे दुश्मन जी ॻोल्हा में। केरु आहे तुंहिंजो दुश्मन? जंहिं मुंहिंजे जन्नत जहिड़े घर खे कब्रिस्तान बणायो आहे, मुंहिंजे खानदान खे बेगुनाह क़त्ल कयो आहे। मां हिकु ॻोठाणे मंझां आड़ेल बणिजी वियुसि। ताड़ेल तुंहिंजा ॾुख ॿुधी ये दिल रत जा ॻोढ़ा रोई रही आहे यार, रत जा ॻोढ़ा। जहिड़ो दिलेर ऐं ताक़तवर आहीं, ओॾो दर्द ऐं मुसीबत जो मारियल आहीं। तोसां वक़्त जे राज़ननि वॾा कलूर कया आहिनि। खुदा जो कसम, तुंहिंजो दर्द भरियो दास्तान ॿुधी असांखे पंहिंजो माज़ी यादि अची वियो आहे यार, पंहिंजो माज़ी। असां इहा तयार ख़ुशीअ मां न सिर्फ़ ज़ुल्म जे ख़िलाफ़ खयां आहिनि। असां सभु वक़्त जे ॾाढनि जा ॾंकियल आहियूं। यार असांजो इहो फ़ैसिलो आहे त तूं असां सभिनी जो अॻवान थी। असां तोखे पंहिंजो सरवाण ऐं सालार बणाइण था, छो त हिन टोले खे तो जहिड़े बहादुर, गैरतमंद ऐं दिलेर जी ज़रूरत आहे। इहो असांजो तोखे हुकुम न अर्ज़ु आहे। जेकॾहिं तव्हांजो इहो रायो आहे त मां तव्हांजो सरदार थियां, त पोइ मुंहिंजा कुझु शर्त आहे। असांखे तुंहिंजो हर शर्त मंज़ूर आहे। त पोइ गौर सां ॿुधो, को बि अहिड़ो कमु नाहे करणो जंहिंसां दुनिया असांखे धाड़ेल चवे। असीं धाड़ेल न आहियूं असीं धाड़ेल, पर असांखे धाड़ेल बणायो वियो आहे। असां ज़ालिम वॾेरनि ऐं बेईमान पुलिस वारनि ऐं रत पिया क्रिश्चन जा सतायल आहियूं, जिन रोशनियुनि जे शहर खे छॾे, यार दोस्त पंहिंजा प्यार छॾे हिन ॿेले जी अची पनाह वरिती आहे। न त यार केरु थो हिन जनम जहिड़े झंग में पंहिंजो जीवन गुज़ारे। असांजी जंग हुननि देह जे ॾाइणनि सां आहे जन हिन सुख जी वस्तीअ खे दुख जो ॾेह बणाए छॾियो आहे। शहरनि जे सरताज शाह भुटाई, सचल सरमस ऐं उस्ताद बुखारीअ खे सामने रखी मूंसां हिकु वचन कयो, ही जंग जहिड़ो ऐं जुदोजहद होसि ताईं जारी रहंदी जेसि ताईं कलंदर लाल जी ही पाक नगरी नापाकनि जे वजूद खां पाक न थींदी। होसि ताईं असांजी जंग जारी रहंदी, जारी। असांजो तोसां वचन आहे त असांजो रत जो फुड़ो फुड़ो सिंध जे गदारनि जे ख़िलाफ़ विढ़ंदो। या मुंहिंजा मौला, या मुंहिंजो परवरदिगार, असां सभिनि खे हक़ ऐं सच जी राह ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा मुंहिंजा मौला, तौफ़ीक़ अता फरमा मुंहिंजा मौला, तौफ़ीक़ अता फरमा। खुदा के मन जा ही दिल न भन जा, खुदा के मन जा ही दिल न भन जा, खुदा के जा ही दिल न भन जा।
दुनिया छदे तू छदे न वञ जा सुणी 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 मरण ताईं बस तोखे न छॾबो मरण ताईं बस तोखे न छॾबो कदम कदम सां मिलाए हलबो कदम कदम सां मिलाए हलबो सुणा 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 सुहिणा सुणा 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 सुहिणा दुनिया वरन खां भॼी परे थी दुनिया असांखे जुदा करे थी यकीन कर तूं मुंहिंजा मिठड़ा दुनिया वारा कुझु करे न सघंदा यकीन कर तूं मुंहिंजा मिठड़ा दुनिया वारा कुझु करे न सघंदा मरण ताईं बस तोखे न छॾबो कदम कदम सां मिलाए हलबो सुणा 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 सुहिणा सुणा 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 सुहिणा वफा कई सम वफा कंदी सै कॾहिं बि धोखो न मारींदी सै तुंहिंजी वफ़ा ते यकीन आहे मगर ज़मानो ख़राब आहे तुंहिंजी वफ़ा ते यकीन आहे मगर ज़मानो ख़राब आहे खुदा खे मञजाई दिल न भञजा खुदा खे मञजाई दिल न भञजा दुनिया छॾे तूं छॾे न वञ जा सुणी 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 ओ सुहिणी उन ॾींहुं त तोखे राजू बचायो अॼु तोखे केरु बचाईंदो सदको वञाए राजू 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 जेकॾहिं ज़िंदगी चाहीं थो न त नाज़िया मुंहिंजे हवाले कर मुंहिंजी ज़िंदगीअ खे छॾ तूं पंहिंजी हयातीअ जी दुआ घुर तूं नाज़िया जी इज़त में थो विझी पंहिंजी मौत खे दात ॾिनी आहे कुत्ता बकवास बंदि कर न छो कई सदको वञाए बाबा गुलाब खां तोखे केरु बचाईंदो
हली वञ हितां तूं हली वञ हली वञ। न राजू न, मां तोखे छॾे कोन वेंदसि। तोखे वञणो पवंदो। मां मरी वियुसि त ख़ैर आहे, जे पकड़ी पियुसि त मुंहुं ॾेई वेंदुसि। तूं हितां हली वञ। जेकॾहिं तूं ज़ालिमनि जे चंबे में अची वञ त मां पंहिंजे यार नजीब खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदुसि। तूं गुलाब खान खे नथी सुञाणी, हू वॾो बेहया आहे। हू तुंहिंजे हया जी चादर खे न नासियान, मां ईअं थियण कोन ॾींदुसि। तूं हितां हली वञ, हली वञ हितां। मालिकुल मुल्क ला शरीक लहू वहदहू ला इलाहा इल्लाहू शम्स तबरेज गर खुदा तलबी खुशबू खाना इलाहा इल्लाहू अल्लाहू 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 जब ना थी ये जहां जब ना था, चांद सूरज ना थे आसमां जब ना था, राज़े हक भी किसी पर आया जब ना था, तब ना था कुछ यहाँ मगर तू ही तू अल्लाहू अल्लाहू
केतिरो बि मौत खां भॼ, पर मौत खां बची न सघंदी आहे। छो त तो गुलाब खान जो पुट मारियो आहे। जेकॾहिं हिन मेड़ में तोखे कंहिं बि भेण बणायो त पोइ तूं आज़ाद। पोइ हुन सां असांजो कहिड़ो आहे? जेको मुंहिंजी इज़त बचाए ही थींदो मुंहिंजो भाउ, ही बचाईंदो मुंहिंजी इज़त। ही बचाईंदो तोखे, ही थींदो तुंहिंजो भाउ। न, ही त पंहिंजे काज हुकुम तेरे पाण गुलाम आहे ऐं तुंहिंजो इज़राइल। माना त तूं बची वएं, तूं सम्झो त तोखे बि तुरनो पवंदो। बस बिलावल, बस। पंहिंजे हथ खे रोक, रोक पंहिंजे हथ खे। यो नवेसार वकील, त हिननि खे मारण जो हुकुम तोखे आहे, असांखे बि आहे। मां हिननि खे मारण वारनि मां न, बचाइण वारनि मां आहियां। छा तोखां आका जो हुकुम विसरी वियो आहे? मूंखे पंहिंजे ख़ुदा जो हुकुम यादि अची वियो। तूं इहो नवेसार वकील त तूं आका गुलाब जो गुलाम आहीं। वकील गुलामी वारी जिंदगी खे ख़तम करे छॾियो बिलावल। ही आका जी दुश्मन आहे। ऐं हीअ मूं वटि साम आहे। न वकील न, तूं आका जो सभ खां वफ़ादार गुलाम आहीं। गद्दारी कंदे मारियो विझे। जंहिंखे रखे मौला मारे सके न कोई। बिलावल, कन खोले ॿुधी छॾ। इन खां पहिरियां मां तुंहिंजी पली तरफ़ सां हिन पाक धरती खे लाल करे छॾियां। निकिरी वञ, डरी वञ मुंहिंजी अखियुनि जे अॻियां। तूं शायद आका जे घर खां वक़ बिनाई। वञ वञी चओ पंहिंजे पीउ गुलाब खान खे त वकील हुनजी गुलामी जा गट लाहे पंहिंजे मुर्शिद जा गिचीअ में ताना पाता आहिनि। अॼु खां पोइ गुलामी वारी जिंदगी ख़तम। धरती जो पुट थी जीवो। तो सुठो न आहे कयो वकील। बस बस बिलावल, बस। डरी वञ मुंहिंजी अखियुनि जे अॻियां, डरी वञ। न त कसम आहे सिंध जे सभिनी सैयदनि जो इन ई मुक़ाम में तुंहिंजी क़बर ठाहींदुसि। डरी वञ। बंदे में पर्दा रहा, मलाइक ने हजरत से झुक कर कहा। गुलाब खान घणे वक़्त खां पोइ यादि कयो अथई। केरु त आहे न? मुंहिंजे दुश्मन खे पनाह ॾेई बग़ावत जो ऐलान करे वियो आहे। गुलाब खान, सिर्फ़ उन गुलाम जो नालो ॿुधाए। ज़मीन जे कंहिं बि कुंड में हूंदो, मां हुनजे गिचीअ में रसो विझी केले खणी ईंदुसि। टाइगर, तोखे बकरीअ जो बच्चो न आहे जो जल्दी तुंहिंजे कब्ज़े में अची वेंदो। मां वॾनि वॾनि हाथियुनि खे कुतनि वांगुरु पुछ लोड़ाए छॾिया। तूं सिर्फ़ उन मस्त उठ जो नालो ॿुधाए, खोड़ा खोड़े ऐं रंभू करे तोखां पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी न घुरे। मां तोसां वचन थो कयां, उन गुलाम जो गुलाम बणिजी वेंदुसि। त हिन मस्त उठ जे नक में नाकेली विझी मुंहिंजे दर वठी आ। पोइ चाहे तोखे उनजे लाइ कुझु बि करणो पए। स्वामे जी धरतीअ तां हलणो पवे, या रस्त जो दरिया टपणो पवे, या बाहि जे समुंड मां टपणो पवे, पर टाइगर ख़ाली वापसि कोन ईंदो। छो त टाइगर आहे कहारी, ज़िंदगी ऐं मौत जो वापारी। टाइगर, मां पंहिंजे गुलाम बिलावल खे ऐं कुझु माण्हुनि खे तोॾे मोकिलियां थो। उहे तोसां गॾु हूंदा। न गुलाब खान न,
टाइगर खे कंहिंजी बि ज़रूरत न आहे छो त मां अकेलो ई पहाड़नि जूं छातियूं चीरे सघां थो। मूंखे तुंहिंजी ताक़त ऐं तमंगरी ते एतिराज़ कोन्हे पर मां बिलावल खे उन करे मोकिलियां थो उन उठ जे पुठनि ते मुंहिंजा बि दुश्मन सवार आहिनि उन्हनि सां बिलावल पाण मोह ॾींदो तूं ऐं शाहबाज़ वकील खे पकड़े मूं वटि वठी अचो पर इहो ॿुधाए त वापसि कॾहिं ईंदो। जॾहिं आसमान जे पहाड़नि में रुत जी गढ़ां ॾिसी ऐं गरम हवा जे झोलनि सां धरतीअ खे टच कंदे ॾिसी पोइ पक ॼाणजांइ त टाइगर फतेह करे आयो आहे छो त टाइगर आहे कहाणी ज़िंदगी ऐं मौत जो वापारी। यादि रख बिलावल जे नाकाम थी वापसि मोटी आयो त मां तुंहिंजे लाश सां अहिड़ो असरु कंदुसि न ज़मीन क़बूल कंदी न आसमान। जल्दी कर वञ। जेको हुकुम आका। यार वकील मुंहिंजो घर त गुलाब खाननि जो ॾिठल आहे हिते रहण खतरे खां खाली न आहे। तूं दिल न लाहे दोस्त जेसी ताईं वकील ज़िंदा आहे न तेसी ताईं मौत भी हिन घर जी दीवार न ओराके सघे। पर गुलाब खान कुछ भी न कंदो गुलाब। मूं तोखे चयो न तूं दिल न लाहे। वकील तव्हांजे लाइ सीहे जी दीवार आहे। जेसी ताईं मां ज़िंदा आहियां न तव्हांखे कुछ भी न थियो। राजा मां ॿाहिरि वञी पहरो थो ॾियां। सिर्फ़ ख़ुदा जो अमर मञणो आहे। बाक़ी को बि इंसान तव्हांखे कुछ भी नथो करे सघे। राजा कुछ भी न करे सघंदो। गुलाब खान जा विछायल पत्थर मां हिन पेरनि सां थधे छॾींदुसि। कुछ भी न कुछ भी छो परेशान आहियो? नजीब यादि पियो अचे अलाए किथे हूंदो ऐं अलाए कहिड़नि हालनि में हूंदो। नजीब लाइ परेशान मां बि आहियां पर तूं हिमत न हार। ख़ुदा कंदो जिथे बि हूंदो ख़ुशि हूंदो। ढापो थिए त मां पाण हुन ॾे माण्हू मोकिलींदुसि। अॻिते हिकु कदम न वधाइजां न त हिन कारतूस जा सभई छिरा तुंहिंजी छातीअ खां पार कंदुसि। पार करण खां अॻु इहो सोचजांइ त नजीब ख़ुदि बारूद जो ढेर आहे। जेकॾहिं तुंहिंजे बारूद जी हिकु बि चिणक मुंहिंजे जिस्म सां टकराई त बाहि जा उलाव थदई ऐं तुंहिंजो घर तुंहिंजो आका अड़ी खाक जो ढेर थी वेंदो। रस्तो ॾे वकील। न नजीब न रस्ते जो ज़िद न कर छो त हिन रस्ते सां तोखे सिर्फ़ मौत मिलंदो। हिन घर में मुंहिंजा महिमान था रहनि। बकवास न वकील बकवास न। ई घर मुंहिंजे यार जो आहे ऐं हिन घर में मुंहिंजो प्यार थो रहे ऐं हिन घर में मूं वटि पियल साम था रहनि ऐं उन्हनि सां मूं वाइदो कयो आहे जेसी ताईं मुंहिंजी ज़िंदगी आहे तेसी ताईं कंहिं बि गैर जो कदम हिन घर में न ईंदो। मुंहिंजो बि पंहिंजे प्यार सां वाइदो थियल आहे ऐं मूंखे पंहिंजे प्यार खां केर बि रोके नथो सघे। हट वकील रोक रोक पंहिंजा कदम। न नजीब न ख़ुदा जे वास्ते ॿाहिरि न कजां छो त का बि भेण पंहिंजे अखियुनि जे साम्हूं भाउ खे मरंदो नथी ॾिसी सघे। परे थी दुश्मन मुंहिंजी ग़ैरत खे ललकारियो आहे। परे परे नादिया परे। हिन काफर खे मारण जो मूंखे सवाब हासिल करण दे। जेकॾहिं तव्हांखे खून करणो ई आहे त असां ॿिन्ही खे मारे छॾियो। ही गद्दार यह गुलाम न आहे
पर तुझी मोहब्बत जो पहरेदार आहे कोई शख्स आहे जे तुझे प्यार ऐं यार खे पंहिंजे दुश्मननि जे चंबे मां छॾायो ऐं पंहिंजी पनाह में आंदो आहे। ही तुंहिंजो दुश्मन न पर सजण आहे, गद्दार न पर वफ़ादार आहे, ही गोलियुनि जो न पर हार पाराइण जो हक़दार आहे। ही तव्हां छा था चओ? मूंखे त कुझु बि सम्झ में नथो अचे। आखिर तव्हां चाहियो छा था? कहिड़ो रिश्तो आहे हिन सां तव्हांजो? ही तुझो दुश्मन न पर असांजो सजण आहे। जेकॾहिं ही न हुजे हा न प्यार सलामत हुजे हा ऐं न वरी यार ज़िंदा हुजे हा। यार मां सभु सम्झी वियुसि त तुंहिंजो मुंहिंजे मथां केॾो न वॾो अहसान तो जहिड़ा यार छो त तव्हां मूं जहिड़े कायर खे मंसूर तव्हां हिकु दोस्ती खे तव्हां ज़मीर जे कैदी खे आज़ाद करायो आहे मुंहिंजा दोस्त। ऋण बारणो पई या ज़मीन ॾाइणी पई या समुंड उथलाइणो पई मूंखे पंहिंजा दुश्मन आणे ॾे न त तुंहिंजो इहो चेल वारो पटो तुंहिंजे गीचीअ जो गट बनाए छॾींदुसि। बस गुलाब खान बस ही पटो तो जण लाइ फाई जो फंदो आहे। एतिरो ज़हर न उगाश जो रत जो उल्टियूं करणियूं पवनी। न कानून तुंहिंजो गुलाम आहे ऐं न तूं वक़्त जो हक़ माही। मूं अॼु ताईं तुंहिंजे लफ़्ज़नि जा तीर इन करे बर्दाश्त कया जो मूं तुंहिंजो असुल रूप ॾिसण पिए चाहियो। हाणे तूं मुंहिंजे अॻियां बेनकाब थी चुको आहीं। मां ख़्वाब थो ॾिसां या तूं चरियो थी वियो आहीं जो गुलाब खान जे साम्हूं तूं बद कलामी करे रहियो आहीं। आज़म खान तुंहिंजा वॾा वॾा ऑफिसर गुलाब खान अॻियां सिर झुकाए ॻाल्हाईंदा आहिनि। उहे कानून जा मुजाहिद न तुंहिंजा मुआफ़िज़ हूंदा, सचा सिपाही न पर चोर चोर जा पुट हूंदा। मां कानून जो बबर शेर आहियां। मुंहिंजे आॾो कंधु खणंदे त ॾाटो भञी छॾींदोसांइ, वात फाड़े ॻाल्हाईंदे त वाछूं चीरे छॾींदोसांइ। तूं कानून जो शींहुं आहीं त मां डोह जे दुनिया जो हाथी आहियां। लत ॾिनीमांइ त खुरड़ी बि कोन हणंदे। हाथी हुजे या वाबू पर कानून जे जार में फासी चुको आहीं। उहो ॾींहुं परे नाहे जो तुंहिंजे पेरनि में डावण हणी ऐं हथनि में हथकड़ियूं हणी कोरट गिरे वेंदोसांइ। बस आज़म बस ईअं न थिए जो मुंहिंजो हथ तुंहिंजी गिचीअ में पवे तूं मुंहिंजे कोट जे किंगरनि सां टंगजी वञी। हलियो वञ आज़म खान हितां हलियो वञ। मां वञा थो गुलाब खान पर आख़िरी भेरो ॿुधाए थो वञे वञ वञी पीरनि ते पढ़ ऐं क़ुराननि खे चोलियूं पर त वरी तूं कॾहिं भुलिजी मुंहिंजे साम्हूं न अची। छो त तूं जॾहिं मुंहिंजे साम्हूं आहे उन ॾींहुं मां तुंहिंजे मुंहुं ते कारो कपिड़ो ॾेई रसो गिचीअ में विझी काठ जे तख़्ते ते वठी हलंदोसांइ। यादि रखी छॾजांइ गुलाब खान।
मूंखे माफ़ कर नजीब मां हथ थो जोड़ियां मूंखे माफ़ कर ना ना वडेरा न तूं धरतीअ जो गद्दार आहीं हिन धरतीअ मथां पार आहीं तोखे कॾहिं बि माफ़ न कंदुसि न कंदुसि नजीब गोली ना ना जाए इंस्पेक्टर आज़म मूंखे बचाए नजीब छितो थी पियो आहे ही कानून जा मुजरिम आहिनि हिननि खे कानून जी सज़ा ॾींदो ना आज़म न ही धरतीअ जो गद्दार आहे मुंहिंजे मारवाड़नि जो कातिल आहे ही शेर सिंध हिनखे कॾहिं बि माफ़ न कंदो न नजीब न पंज हथ जे पलितनि जी रत सां लाल न कर ॾाहो थी पाण खे कानून जे हवाले कर न अल्लाह